रखा माइक है ना माइक छोड़ हट हट बकवास नहीं भौजी के लइका भई रहल बिल्कुल लइका मुर में पड़ल मुर में जल्दी लइका ना पड़ेला सब मुर बबुआ पड़ल रहल आज बबुआ के मुर रहल त बबुआ के मम्मी कहत तड़ी अपना सास जी से कबे हां बोली ना बहुत ठटा कपार देहिया टूटता सासू दाबना अच्छा लगा हमरा तन भाव कम आवेला लेकिन कोशिश करब कि बहुत ठटा कपार देहिया अरे टूटता सासू दाबना का हमार करी मोरिया धोके दबो अरे ए बबुआ आप लोग अभी मंगली गीत बहुत ज्यादा गाती हैं अभी चंदन जी बोल के गए कि लोग ओहू बने के छोड़ो लेकिन जानते नहीं कि बड़ा रे दिनन पर दर्शन दिहलु मेरी तुआ महीना वाकई बहुत दिन बाद मिलल बड़ी हमसे लगभग 6 महीना हो गए ना ऋतु एक साथ नर पगल नवरात्रि में लेके अच्छा अच्छा आयो बबोई ठाना आसन लगाई सिया राम के पहले हमारा अपेक्षा से बजाते रहे भैया बोली बोली तनी रहल कि जौना चीज के उपलक्ष्य में जाल जात रहे वो गीत गावल जात रहे अच्छा अब सिस्टम ही आ गेल बा हां कि कार्यक्रम कुछ हो करहो गीत कहीं गावाता ना ना ऐसा कोन बात नहीं है बियाह गारी गीत हमने के जा 27 में बड़ा कुल देखी भैया लोग जाए लगलन जा त तनी कुछ चटक मटक भी गीत होगे ना जी का होता है ना कि चश्मा लगा के हेन सोम लगा ताड़ा वाला हीरो से न कोम लगा ताड़ा चश्मा लगा के हेन सोम लगा ताड़ा साउथ वाला हीरो से न कोम लगा ताड़ा आई में केहू चश्मा नहीं लगौले
ना चश्मा ना लगाइला जा तोहरे के दिल हम देहबे करे जब